तुआकी शायद हैरानी होग कि तुं'दा जीवन इन्ना बधिया होई सकदा ऐ जे तुस अपने सुभाव गी जरा जेहा अनुकूल करी लेओ। कन्नै मिगी मालूम ऐ कि किन्ने सारे गलत सुझाव हन जिन्हां च असां पेई सकदे आं, कन्नै किन्ने सारे स्हेई आह्ले हन जिन्हां दी साकी लोड़ ऐ। साकी अपने सुभाव गी अनुकूल बनाना ऐ रोजाना। तुसां जानदे ओ कि एह् आसान ऐ। मिसाल आस्तै, निराश होई जाना, है ना? जरा जेहा मूंह बनाना, थोड़ी जेही बक-बक करना, जेह्ड़ा तुं'दे अल्ल ऐ, उस तों तुसां असल च ज्यादा संतुश्ट निं ओ, सोचदे ओ कि तुआकी होर चाहिदा ऐ। हां, तां में तुं'दे सुभाव गी अनुकूल बनाने च मदद करङ। जे तुसां मूंह बनाई के बेह् ओ, शायद अज्ज राती तुआकी आसानी तो नींद ना आए करदी हो। याद रखना कि इक बगैर घर दा इक परिवार ऐ जिसदे अल्ल सोने आस्तै बैड निं ऐ। जे तुसां आपूं गी ट्रैफिक च फसेआ होया पाओ तां हताश निं होना। इस दुनिया च इन्ने लोक हन जिंदे अल्ल 3 म्हीनेआं तो कम्म निं ऐ। जे तुसां इक बुरे रिश्ते तो हताश हो तां उस बंदे दे बारे सोचो जिसगी पता निं ऐ कि प्यार करना जां प्यार कीता जाना केह् ऐ। जे तुसां गी दुख हुंदा ऐ कि तुसां दे बॉस तुं'दी 4 दिन कम्म करने दी कन्नै 3 दिन वीकेंड पाने दी दरखास्त ठुकराई दित्ती ऐ, तां उस औरत दे बारे सोचो जेह्ड़ी इन्नी मुश्किल तो 12 घंटे हफ्ते दे 7 दिन 10 डालर प्रति हफ्ते दे कम्म करदी ऐ कुसै गरीब मुल्क च। जे तुं'दी गड्डी खराब होई जाए कुसै बी मदद तो 1 मील दी दूरी पर, तां तुस अपाहिज दे बारे च सोचो जिसगी उन्ना चलना काफी पसंद ऐ ते तुआकी ओह् पार्किंग दी जगह निं मिली जेह्ड़ी तुसें चाहिदी ही। इस सभा च आन तो पैह्लां कन्नै तुआकी जरा जेहा चलना पेआ तां तुसां शकैतां करन लगे। सुभाव गी अनुकूल बनाने दा वक्त आई गेआ ऐ। जे तुआकी आईने च इक सफेद बाल नजर औंदा ऐ, तां उस कैंसर दे मरीज दे बारे सोचो। कीमोथेरेपी च जिदे अल्ल दिक्खने आस्तै कुछ बाल तां हुंदे। जे तुसां निराशा हुंदी ऐ, कि'यां कि तुसां गी पता निं ऐ कि तुं'दा जीवन च केह् करना ऐ, शुक्रिया करो। केई सारे हन जेह्ड़े उन्ना देर तक बी जिंदा रैंह्दे हन जो मौका पाने आस्तै ओह् सोचदे हन कि उन्ना गी जीवन च केह् करना ऐ। जे तुसां दुखी ओ कुसै होर दे कड़वाट, बेपरवाही, छोटेपन जां शक तों, तां याद रक्खो कि होर बुरा होई सकदा ऐ। तुसां ओही बंदे होई सकदे ओ, दीन, घमंडी, अभिमानी। गैर जिम्मेदारी, शुक्रियाना ना करने आह्ला, माफ निं करने आह्ला, आपूं पर तरस करने आह्ला। एह् लिस्ट तां बधदी जाए दी ऐ, बधदी जाए दी ऐ। पर जे तुस अपने सुझाव गी उस तरह रक्खो जिस तरह यीशु अपने सुझाव गी रक्खेआ ऐ, कन्नै साढ़ी मिसाल बननी चाहिदी ऐ हर पासै, हर चीज च, सुझाव च बी। फिलिप्पियो 2 गलांदा ऐ, "एही सुझाव कन्नै दीन मन तेरे च होए, जेह्ड़ा मसीह यीशु च हा।" उन्ना गी अपनी मसाल बनने देओ। दीनता कन्नै हर तरीके दे सुभाव च में अज्ज तुसां गी दस्से करदी आं कि जे तुसां रोज अपने सुभाव गी अनुकूल बनांदे ओ, तां चाहे तुं'दे जीवन च कुछ बी होए दा होए, तुसां जीवन दा मजा लेई सकदे ओ। में इक सवाल पुछदी आं कि तुं'दी समस्या असल च तुं'दी ऐ जां तुं'दी समस्या दे प्रति तुं'दा जेह्ड़ा सुभाव ऐ, ओह् तुं'दी समस्या ऐ? इक होर बारी, केह् तुं'दा सुभाव असल च तुं'दी समस्या ऐ? मेरा मतलब ऐ कि तुं'दी समस्या असल च तुं'दी समस्या ऐ? जां तुं'दी समस्या दे प्रति तुं'दा जेह्ड़ा सुभाव ऐ, ओह् तुं'दी समस्या ऐ? एही समस्या ऐ। तुस जानदे ओ, दुनिया च जेह्ड़े लोक हन, जिन्हां गी कोई समस्या ऐ जेह्ड़ी तुं'दी ऐ, कन्नै फिरी बी ओह् तुसां तो केई ज्यादा खुश हन, कन्नै एह् समस्या दे बारे च निं ऐ। एह् ऐ, ओह् कुसै तरह अपनी समस्या गी दिखदे हन, जां फिरी उसी दिक्खने दा फैसला करदे हन। तुस जानदे ओ कि अज्ज एह् सनेहा मुश्किल निं ऐ, पर इस च गैहराई निं ऐ। इसदे बारे च कोई मुश्किल निं ऐ, पर जे तुसां इसगी अज्ज समझी लैंदे ओ, तां में मनदी आं कि तुसां चों केई जेह्ड़े दुखी हन, कन्नै शांत निं हन, कन्नै अपनी जिंदगी च तरक्की निं करे करदे, जे तुस अपने सुभाव गी स्हेई रक्खो प्रभु दी इच्छा द्वारा, तां तुआकी हैरत होंग कि तुं'दे जीवन च केह् हुंदा ऐ। अपना नजरिया बदलो, तुसां अपना जीवन बदली सकदे ओ। सुभाव, जिस तरह तुस सोचने दा फैसला लैंदे ओ, तुं'दा सुभाव सब पर असर करदा ऐ। तुसां पर असर करदा ऐ, तुं'दे इद्धर-उद्धर लोकां पर असर करदा ऐ। एह् खासकर तुं'दे आकार पर असर हुंदा ऐ, एह् तुं'दे मूंह पर असर करदा ऐ। एह् जानने च देर निं लगदी कि एह् बंदा बुरे सुभाव दा ऐ। इक हवाई जहाज पर इक यंत्र ऐ जिसगी एटीट्यूड इंडिकेटर गलांदे हन। हुन तुस सोचगे कि एह् एल्टीट्यूड इंडिकेटर ऐ, पर इसगी एटीट्यूड इंडिकेटर गलांदे हन। एह् दसदा ऐ कि जहाज उचाई पर कुस्सै जगह ऐ। जिसलै जहाज उप्पर जाए दा हा, तां उसदा एटीट्यूड नोज हाई होंदा ऐ, कि'यां कि हवाई जहाज दा नक्क असमान दे उप्पर दी तरफ ऐ। जिसलै ब्हाई ज्हाज थल्ले आए करदा हा, तां उसदा एटीट्यूड नोज डाउन गलांदा ऐ, कि'यां कि हवाई ज्हाज दा नक्क असमान दे थल्ले ऐ। हुन एह् मन केह् ऐ? कि असमान औसतन दा प्रतीक ऐ। जे तुं'दा नोज हाई एटीट्यूड ऐ, तां साढ़ा जीवन औसतन तो उप्पर होंग। जे साढ़ा नोज डाउन एटीट्यूड ऐ, तां साढ़ा जीवन औसतन तो थल्ले होंग। अस कुस तरह दा जीवन जीना चांह्दे हन? जां जॉयस, में चांह्दा हां कि प्रभु मिगी आशीष देन कन्नै इक खरा जीवन देन, तां तुस त्यार ओ हर रोज अपने मनै गी नमां करने आस्तै, कन्नै अपने सुभाव गी नमां करने आस्तै? हर सवेरे जरा जेहा वक्त कड्ढो प्रभु दे कन्नै अपने वक्त चों कम्म पर जांदे होए, कन्नै बस एह् सोचो कि मेरे जीवन च कोई क्षेत्र ऐ प्रभु जित्थै मिगी सुभाव च अनुकूलता चाहिदी ऐ। जिसलै बाद च लोक तुसां गी गलाइये कि अज्ज तुसां कुत्थै हे, तुसां गल्लां करी सकदे ओ, "में सुभाव गी अनुकूल बनाने च बिजी हा, कन्नै हां, मिगी इसदी जरूरत ही। में सचमुच एह् चांह्दा हा कि मेरा सुभाव अनुकूल बने।" कुसै दा बी सुभाव बदली सकदा ऐ जे ओह् चाहे। इफिसियो 4:23, "कन्नै हमेशा नोए बनदे जाओ, कन्नै अपने मन दे रूहानी सुझाव च नमें बनदे जाओ। हमेशा इक ताज़ा मानसिक कन्नै रूहानी सुभाव बनाओ।" हुन पिच्छे चली के वचन 22 दिखदे आं। तुसां पिछले चाल चलन दे पुराने मनुक्खी तत्व गी, जेह्ड़ा भरमाने आह्ली इच्छावां दे मताबक भ्रष्ट हुंदा जंदा ऐ, उतारी देओ। ओह् आखे दा ऐ, "उस पुराने बंदे गी हटाई देओ, पुराने जीवन गी हटाई देओ, उस तरह बर्ताव ना करो जि'यां तुस करदे हे।" हुन वचन 24 पर चलो, "कन्नै नमें मनुक्खी तत्व गी पाई लो, जेह्ड़ा प्रभु दे मताबक सच्च दी धार्मिकता कन्नै सुच्चेपन च बनाया गेआ ऐ।" तां वचन 22 गलांदा ऐ, "हुन पुराने मनुक्ख दा बर्ताव बंद करो।" वचन 24 गलांदा ऐ, "कन्नै उस नमें जीव दी तरह बर्ताव करना शुरू करो, जेह्ड़ा तुसां ओ।" पर वचन 23 इक पुल दी तरह ऐ, पुराने मनुक्ख दे बर्ताव तो नमें मनुक्ख दे बर्ताव दे विच। वचन 23 गी फिरी दिखदे आं, "कन्नै अपने मन दे रूहानी सुभाव च नमें बनदे जाओ, इक ताज़ा मानसिक कन्नै रूहानी सुभाव बनाए रक्खो।" तुस जानदे ओ, जीवन तुं'दा सुभाव ऐ कि ना कि तुं'दा हुनर, जेह्ड़ा तुं'दी कामयाबी दे स्तर गी पक्का करंग। तुसां गी फिकर करन दी लोड़ नेईं ऐ कि तुं'दे हल दुनिया दी तरह तोहफे निं हन। शायद कम्म पर तुसां कुसै होर दी तरह गुणी निं ओ, कन्नै शैतान चांह्दा ऐ कि तुसां एह् सोचो, तां तुसां गी कालेज जाने दा मौका निं मिलेआ, तां तुसां गी कदें प्रमोशन निं मिलंग, कन्नै तुस उं'दी तरह स्मार्ट निं ओ, तां तुसां गी कदें प्रमोशन निं मिलंग। पर में तुसां गी इक राज दसदी आं, जे उस कंपनी च जे कुसै होर कन्नै ज्यादा बेहतर तुं'दा सुभाव हो, तां सब दे उप्पर तुं'दे प्रमोशन होंग, सब ते पैह्ला होंग। में उसदे कन्नै कम्म करना पसंद करंग जिसदा सुभाव बेहतरीन होए, कन्नै शायद एह् पूरे डिब्बे च सब तो ज्यादा तेज औजार निं होए। उसदे आस्तै जिसदे हल सारा कुछ एकदम स्हेई सलामत होए, कन्नै ओह् तां गोल-गोल घुम्मी सकदे हन, सब इद्धर-उद्धर कन्नै 25 लग्ग चीजां करी सकदे हन, पर उं'दे हल इक गंदा, घमंड आह्ला, अभिमान, में सब तो बेहतर करना सुभाव होए। पर तुस हैरान होई जांग कि कि'यां-कि'यां सुच्ची रूह तुं'दे कन्नै मिली जांग जे तुस सिर्फ इक चंगा सुभाव रक्खो। में तुं'दे कन्नै कम्म करना चांह्दी आं जिन्हां दा सुभाव दीन होए, इक शुक्रिया आह्ला सुभाव, इक पाजिटिव सुभाव, इक जिम्मेदार सुभाव। सुभाव दी परख लो। जे तुसां जीवन दे प्रति अपने सुभाव दा वर्णन करंग, तां तुसां कु'न जेहा गाना चुनगे जिसलै तुस सवेरे उठदे ओ कन्नै तुस दिखदे ओ कि हुन मिगी कुछ करना चाहिदा ऐ? दुनिया च हुन चले जाओ। पानी दियां बूंदां गिरे दियां हन मेरे सिरे पर। में करगी इसी अपने तरीके ने। जां फिरी, किन्नी सोह्नी सवेर है, किन्नी सोह्नी सवेर है। हुन में तुसें गी दस्सने आह्ली आं कि केई साल पैह्लां, डेव कन्नै ब्याह् तो पैह्लां, प्रभु गी मेरे च केई सारे कम्म करने दे मौके मिले। में इक बहुत ही शांत, सीधी, बुरे सुभाव आह्ली जनानी ही। दूए पासै डेव खुश कन्नै पाजिटिव हा, कन्नै ओही ऐ, तुसां जानदे ओ, उसगी पसंद ऐ। ओह् उठदा हा, कन्नै गाने लगदा हा, कन्नै में उसगी सच्ची चुप रैह्ने गी गलांदी ही, क्योंकि मिगी चंगा निं लगदा हा। केह् तुसें गी गाना औंदा ऐ इस सवेरे बैड तो निकलने दे बाद? में मेरी समस्या दे बारे च सोचना चांह्दी ही, कन्नै जेह्ड़ा सारे मेरे कन्नै कीता हा, उन्हां गी सिद्धा करने आस्तै में केह् करने आह्ली ही। कन्नै एह् मजाक लगदा हा, पर दुखे दी गल्ल एह् ऐ कि एह् सच्च ऐ। मिगी एह् निं सुनना हा। हां, तुस जानदे ओ कि में सोचदी आं कि प्रभु तुसां चों कुछ गी ओही गाना गांदे सुनी के तंग आई गे हन। कन्नै भजन संहिता च केई जगह गलाया गेआ ऐ कि प्रभु आस्तै इक नमां गीत गाओ। कन्नै में तुं'दे आस्तै नमां गाना लिखेआ ऐ। सुनो, में केह् लिखेआ ऐ तुं'दे आस्तै। चाहे मेरे रस्ते च जेह्ड़ा बी औंदा ऐ, मेरा दिन चंगा होंग, सारा कुछ स्हेई होई जांग, मेरी तनखाह च बढ़त मिलंग। में बधदी आं कि अराधना करने आह्लियां टीमां मेरे पिच्छे आने आह्लियां न, अपना मेन सिंगर बनाने आस्तै। तुस जानदे ओ, दुनिया च हर कोई खुश रैह्ना चांह्दा ऐ। मेरा मतलब ऐ, असल च जिसलै इत्थै तक गल्ल आई जंदी ऐ, तां चाहे तुसां खुशी खरीददे ओ जां खुशी च अप्पू गी बधाए दे ओ, खुशी च ब्याह् करे दे ओ, सच्च, असां सारे बस खुश रैह्ना चांह्दे हन। मेरा मतलब ऐ कि एही तां ओह् आखरी चीज ऐ जेह्ड़ी तुआकी अपने जीवन च चाहिदी ऐ। पर जेह्ड़ी गलती असां करे करदे हन, ओह् ऐ कि असां उत्थै तक कि'यां पुज्जना चांह्दे हन। तुस जानदे ओ कि मिराज केह् होंदा ऐ? कि एह् जिसलै तुस रेगिस्तान च होन, कन्नै तुआकी प्यास लग्गी दी ऐ, कन्नै सूरज चमके दा ऐ, इक तरीके तो रेत दे उप्पर छाया पाए दा ऐ, कन्नै असल च एहो जेहा लगदा ऐ कि जित्थै पानी दा इक तलाब ऐ। कन्नै मिगी यकीन ऐ कि तुसां ओह् रेगिस्तान आह्लियां फिल्मां दिक्खियां हन, जित्थै लोक प्यास तो मरने आह्ले हन, ओह् बस उस च डुबकी लगाई लैंदे हन, जिस च ओह् पानी दा तलाब समझदे हन। कन्नै फिरी रेत च रेंगदे हन, कन्नै एह् किन्नी हताशा ऐ। हां, में बी मिराज दे पिच्छे दौड़ी ही। पूरी जिंदगी मेरे अल जरा जे पैहे होंदे, में खुश होंदी, कन्नै फिरी इस तो कुछ निं होया। जे में बस केई साल्लां पैह्ले, जिसलै में कम्म करे दी ही, मेरी इक आफिस च जॉब ही ते मिगी कम्म निं करना पौंदा, में खुश होंदी। कन्नै फिरी डेव आखेआ हा कि तुस अपनी जॉब छड़ी गै निं दिंदी, तां फिरी में सोचेआ, हां, जे में इस घरै दे बाह्र कदें-कदार निकली सकदी आं, तां में खुश होई जंदी आं। है ना? जे शैतान मिगी कल्ला छड़ी दे, में खुश होंदी आं। जे मेरी सेवकाई बधने लगदी ऐ, जिसलै में सेवकाई च आई गेई आं, तां में खुश होंदी आं। में असल च तुसां गी गलाई सकदी आं, कन्नै में एह् अपने दिलै तो मनदी आं कि तुं'दी समस्या असल च तुं'दी समस्या नेईं ऐ। मिगी लगदा ऐ साकी इक मिंट तक रुकना चाहिदा ऐ, है ना? कि'यां कि में तुसां गी चम्मच च सब्जियां देने दी कोशिश कीती ऐ, कन्नै तुसां इसगी खांदे नेईं। तुं'दी समस्या असल च तुं'दी समस्या नेईं ऐ। मेरा मतलब ऐ, में तुआकी सच्च दस्से दी आं, तुं'दी समस्या तुं'दी समस्या नेईं ऐ। उस समस्या दे प्रति तुं'दा सुभाव, ओह् तुं'दी प्रॉब्लम ऐ। जे तुस स्हेई तरीके ने दिखदे ओ, तां ओह् तुस जानदे ओ, असां चीजां गी स्हेई तरीके ने नेईं दिखदे आं। कन्नै असां एह् सोचने लगदे आं कि इस चीज पर नजर पांदे आं जेह्ड़ी साकी पसंद निं ऐ, कन्नै बस उसी पर ही नजर पांदे आं, जिसले तक ओह् इन्नी बड्डी निं होई जंदी जिन्ना उसगी होना चाहिदा ऐ। में तुसें गी इक क्हानी पढ़ी के सनांदी आं, जेह्ड़ी एह् गल्ल दसदी ऐ कि इक स्हेई नजर रक्खना। प्यारे मां कन्नै पापा, जिसलै में कालेज गेई आं, में लिखेआ निं, मेरी इक बेपरवाही आस्तै माफी। में हाले तक लिखेआ निं आ, ते इस चिट्ठी च में तुसें गी सारा किश दस्सी दिंगी। पर इसगी पढ़ने तो पैह्लां प्लीज बेही जाओ। क्या तुसां बेही गे? बगैर बैठे होए प्लीज इसगी निं पढ़ना। हां, में स्हेई आं। जेह्ड़ा सर च फ्रैक्चर कन्नै पैर च मोच हा, जिसलै में अपनी डोरमैटरी दी खिड़की तो कुद्दी, जिसलै उत्थै अग्ग लग्गी ही। इत्थै होने दे कुछ वक्त बाद हून में चंगी तरह स्हेई होई गेई आं। मिगी बस दिन च इक बारी सिर च दर्द होंदा ऐ। खरा हा कि मेरे कमरे दी अग्ग कन्नै मेरा कुद्दना पेट्रोल पंप दे इक कर्मचारी ने दिक्खी लैता हा। ओह् दौड़ी के आया कन्नै उन्नी मिगी हस्पताल लेई गेआ। मिगी उत्थै मिलदा रेहा। जिसलै में हस्पताल तो बाह्र आई, जले होए कमरे दे कारण मेरे अल रैह्ने आस्तै कोई जगह नेईं ही, तां उन्नी मिगी अपने कमरे रैह्ने दा आमंत्रण दित्ता, अपने कमरे दे बैडरूम अपार्टमेंट च। ते एह् जरा छोटा ऐ पर प्यारा ऐ। ओह् काफी चंगा लड़का ऐ, कन्नै असां इक दूजे तो प्यार बी करदे आं, कन्नै ब्याह् दी सोचे दे आं। असां तरीक निं सोची, पर एह् मेरे प्रैगनेंट दिक्खने तो पैह्लां दी होंग। हां मम्मी कन्नै पापा, में प्रैगनेंट आं। में जानदी आं कि तुसां नाना नानी बनने आस्तै किन्ने अधीर ओ, कन्नै मिगी मलूम ऐ कि तुसां उस ञ्याणे दा welcome करंग, कन्नै उसगी ओही प्यार कन्नै ध्यान देंगे जेह्ड़ा तुसां मिगी दित्ता हा जिसलै में छोटी ही। साढ़े ब्याह् च देरी दी वजह एह् ऐ कि मेरे बॉयफ्रेंड गी इक छोटा जेहा इन्फैक्शन होई गेआ ऐ, जेह्ड़ा मिगी उस तों लग्ग लग्गी गेआ ऐ। मिगी पता ऐ कि तुसां पूरी तरह साढ़े परिवार च उसदा welcome करंग। इ'यां बी ओह् दयालु ऐ, कन्नै जरा पढ़ेआ होएआ निं ऐ। ओह् काफी महत्वाकांक्षी ऐ। ओह् साढ़ी जात कन्नै धर्म तो बक्ख ऐ। मिगी पता ऐ कि तुसां हौसला रक्खेआ ऐ। आखिर च मम्मी कन्नै पापा, हुन जिसलै में तुसां गी सारा किश दस्सी दित्ता ऐ, तां में दस्सना चांह्दी आं कि कमरे च अग्ग निं लग्गी ही। मिगी कोई मोच जां सरै च फ्रैक्चर निं होएआ हा। में हॉस्पिटल च निं आं, में प्रैगनेंट बी निं आं, मिगी इन्फैक्शन बी निं ऐ, मेरे जीवन च कोई बॉयफ्रेंड बी निं ऐ। पर हां, में हिस्ट्री कन्नै साइंस च फेल होई दी आं। कन्नै में चांह्दी आं कि तुसां स्हेई नजर रक्खो। तुस सोचदे ओ कि ओह् मां-प्यो किन्ने खुश होए होंग? प्रभु दा शुकराना। ओ प्रभु, ओह् सिर्फ फेल ही होई ऐ स्कूल च। ओ धन्नवाद प्रभु। कन्नै जे उ'नें फोन करियै सिर्फ गलाया होंदा कि में हिस्ट्री कन्नै साइंस च फेल होई करदी आं, तां उ'नें गी शायद गुस्सा आई जंदा। कन्नै ओह् चिल्लांदे उस पर, कन्नै चीखदे, कन्नै गुस्से होंदे, कन्नै रोने लगदे। शायद अज्ज तुसें गी जरा वक्त निकालना चाहिदा ऐ अपनी समस्याएं गी दिक्खने आस्तै स्हेई नजरिये तो कि दुनिया च केह् चले करदा ऐ, कन्नै लोक कुसै तरह दी चीजां कन्नै जूझे दे हन। में फिरी गलांगी, तुं'दी समस्या असल च तुं'दी समस्या नेईं ऐ। सचमुच, एह् तुं'दी समस्या नेईं ऐ। उस समस्या दी तरफ जेह्ड़ा तुं'दा सुभाव ऐ, ओह् तुं'दी समस्या ऐ। दिक्खो, सुभाव दे बारे च बधिया गल्ल एह् ऐ कि ओह् तुं'दा सुभाव ऐ, कन्नै तुसां उसगी बदली सकदे ओ। उसगी बदलने आस्तै तुं'दे गी इंतजार नेईं करना पौंदा। तुसां बस अपना सुभाव बदली सकदे ओ। विक्टर फ्रैंकल, जिसलै ओह् इक कॉन्सन्ट्रेशन कैंप च हा जर्मनी च, तां उ'नें गलाया, "ओह् आखरी अजादी जेह्ड़ा कोई छीनी सकदा ऐ, ओह् ऐ अपना सुभाव चुनना।" कुसै बी हालात च, इक कॉन्सन्ट्रेशन कैंप च बी, उ'नें सोचेआ, "मेरे अल कुछ एह् ऐ जेह्ड़ा तुसां मेरे तो नेईं लेई सकदे। तुसां मेरा खाना लेई सकदे ओ, तुसां मेरे कपड़े लेई सकदे ओ, तुसां मेरा बिस्तर लेई सकदे ओ, तुसां मिगी कल्ले रक्खी सकदे ओ, तुसां मिगी मेहनत करने आस्तै मजबूर करी सकदे ओ, पर मेरे अल ऐ मेरा सुभाव जेह्ड़ा तुस मेरे तो नेईं लेई सकदे। ओह् ऐ मेरा चंगा सुभाव, कन्नै तुसां गी ओह् मिलने आह्ला नेईं ऐ, कदें बी नेईं।" दिक्खो, में गलाया हा ना कि तुं'दा सुभाव अनुकूल होने आह्ला ऐ। हर कोई खुश होना चांह्दा ऐ, कन्नै हैरानी दी गल्ल एह् ऐ कि बाइबल बार-बार गलांदी ऐ, कन्नै मिगी एह् ज्यादा पसंद निं ऐ, पर ओह् साकी बार-बार गलांदी ऐ, जिसलै साढ़ी मुश्किलां कन्नै प्राब्लमां होंग, खुश र'वो। यीशु यूहन्ना 16:33 च गलाया हा, "इस दुनिया च तुसां गी प्राब्लम्स होंग।" एह् इक वादा ऐ। कन्नै फिरी अगली गल्ल गलाई कि खुश र'वो। शुक्रिया, खुश र'वो। कैं? खुश र'वो, पर कैं? धन्नवाद। खुश र'वो। कैं? कि'यां कि प्राब्लम होने दे बाद बी तुं'दे अल में हां। इस दुनिया च तुं'दे गी प्राब्लम होंग, फिरी बी तुस खुश रेही सकदे ओ, कि'यां कि यीशु ने गलाया है कि में दुनिया तो बी अग्गें जाई चुकेआ हां, कन्नै में तुं'दे कन्नै हां। ताकि साढ़ी प्राब्लम तो परेशान होना बंद करना होंग, कन्नै बस खुश र'वो, कि'यां कि असां दे जीवन च प्रभु हन। उस दिन कुसै मिगी गलाया, "हां, कन्नै एह् इक खरी बड़ी प्राब्लम ऐ। हां, साकी प्रभु पर यकीन करना होंग, कन्नै एह् मिगी गलत तरीके तो पता लग्गेआ।" कन्नै में सोचेआ कि तुसें गी पता ऐ कि में एह् गलाई के थक्की गेई आं, कि में लोकां गी एह् गलांदे-गलांदे थक्की गेई आं कि साकी बस प्रभु पर यकीन ही निं करना ऐ। साकी प्रभु पर यकीन करने आस्तै मिलदा ऐ। प्रभु पर यकीन करना इक सुविधा ऐ। एह् इक इज्जत दी गल्ल ऐ। प्रभु दा इक होना जेह्ड़ा वफादार ऐ, कन्नै असां जानदे आं कि साकी प्यार करदा ऐ। उं'दे अल सारी ताकत ऐ, कन्नै सारा ज्ञान ऐ, सारी जानकारी ऐ, हर वक्त, हर जगह, इक पल आस्तै बी ओह् असां तो नजर निं हटांदे। साढ़ी प्राब्लम हन, पर साढ़े अल प्रभु हन। नास्तिक दियां, अविश्वासियें दियां प्राब्लमां होंदियां हन, कन्नै केई सारियां प्राब्लम, कन्नै होर प्राब्लम, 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 कोई उम्मीद निं होंदी, कन्नै कोई हल निं। ओह् अपना सारा जीवन गुजारी दिंदे हन मिराज दे पिच्छे दौड़ी के, कन्नै फिरी उन्हां च एह् हताशा मिलदी ऐ कि हां, मिगी तां एह् पता ही निं हा जेह्ड़ी में बनने आह्ली ही। आखिर यकूब इक, में इक एही दिक्खने तो अप्पू गी रोकी निं पाई दी हां। दिक्खो, तुसां गी यकीन करना होंग, प्रॉब्लम्स होने दे बावजूद बी तुसां खुश रेही सकदे ओ, पर जे तुसां गी यकीन निं ऐ, तां कदें निं होंग। हां, जॉयस, पर मिगी लगदा ऐ कि ओह् तां प्रॉब्लम ही ऐ। पर मिगी लगदा ऐ, कन्नै में सोचदी आं, में अज्ज गल्ल निं करना चांह्दी। जेह्ड़ा तुं'दा गी लगदा ऐ, कन्नै जेह्ड़ा तुस सोचदे ओ, तुसें गी गल्ल करनी ऐ, जेह्ड़ा तुसें गी पता ऐ, तुस कुसै जानदे ओ, वचन केह् गलांदा ऐ? साकी जरा गैहराई च जाना होंग, साकी लोड़ ऐ प्रभु कन्नै गैहरे रिश्ते दी, साकी लोड़ ऐ अग्गें जान दी, साकी लोड़ ऐ मसूस करो जेह्ड़ा असां जानदे हन कन्नै दिलै दी गैहराइयां चों। मिगी मालूम ऐ कि प्रभु वफादार हन, में दिक्खेआ ऐ उन्हां गी बार-बार, केई बार वफादार हुंदे होए। हर कोई हाल्ले ही सोचदा ऐ कि अमेरिका दे डेब्ट सीलिंग दे बारे च केह् होंग, केह् कुछ हल निं होंग, कन्नै केह् होने आह्ला ऐ बैंकां च, स्टॉक एक्सचेंज च। कन्नै में एह् निं गलाई करदी कि साकी स्याने होना निं ऐ, पर जानदे ओ कि प्रभु दी इक योजना ऐ, कन्नै मिगी पता ऐ कि ओह् केह् ऐ। पर शायद मिगी की परवाह बी ना होए कि एह् इक चंगी लंबी योजना होंग, कन्नै प्रभु फिरी बी साढ़ा ध्यान रखगे कुसै ना कुसै तरीके तो। जे असां ओह् करिए जेह्ड़ा ओह् गलांदे हन, प्रभु साढ़ा ध्यान रखगे। वचन दो, याकूब 1:2, "ए मेरे भ्राओ, जिसले तक तुसां अलग-अलग तरह दी परीक्षाओं च पे ओ, तां इसगी पूरे नंद दी गल्ल समझो।" सच्ची, जिसले तक तुसां अलग-अलग तरीके दी परीक्षावां च पे ओ, तां इसगी पूरे नंद दी गल्ल समझो, पूरी तरह खुश। जिसले तुसां गी केई तरीके दी प्रॉब्लमां हुंदियां हन, दिक्खेआ जाए तां एह् तालियां बंद होई गेइयां न। कैं बंद होई गेइयां तालियां? एह् जानी के तुं'दे यकीन गी परखे जाने तो धीरज पैदा हुंदा ऐ। हां, मिगी पता चलेआ कि ओह् मेरे अंदर तो केई चीजां बाह्र कड्ढी के लेआए हन, धीरज कन्नै हौसले तक पुज्जने तो पैह्लां। पर दिक्खो, इस आस्तै एह् साढ़े आस्तै खरे हन। साढ़े जीवन दे ओह् मुश्किल पल हुंदे हन जिसलै साकी अनुभव मिलदा ऐ, कन्नै साकी ओह् इज्जत मिलदी ऐ उन्हां चीजां आस्तै जेह्ड़ी प्रभु चांह्दे हन असां भविक्ख च इस्तेमाल करिए। जिसलै तुस मुश्किल वक्त तो गुजरे दे ओ, तुस गलाई सकदे ओ कि "ओ प्रभु, मिगी पसंद निं ऐ, एह् खरा निं ऐ, पर में फिर बी खुश रैह्ने आह्ला आं, कि'यां कि मिगी पता ऐ कि मिगी इस चों कुछ मिलने वाला ऐ, मिगी इस चों कुछ मिलने वाला ऐ, में अकलमंद बनगा, में तुसें गी होर बेहतर जानने लग्गा जिसलै एह् खत्म होंग, जिन्ना में शुरू च जानदा हा।" में तुसें गी प्रोत्साहित करे करदी आं प्रभु द्वारा ओह् चीजां जोर तो गलाने आस्तै, कि'यां कि एह् खरा होंग, एह् गलाना कि खरा निं लग्गे दा ऐ, दर्द हुंदा ऐ प्रभु, कन्नै में असल च चांह्दी आं कि इत्थै निं रेहां, पर मिगी पता ऐ कि तुं'दी इक योजना ऐ, कन्नै मिगी पता ऐ तुसां मेरे अंदर कुछ चंगा करने आह्ले ओ। सब वक्त स्हेई हन, तुस मेरे हालात बदलगे। में तुं'दे कन्नै इसकी शुरुआत करी सकदी आं, कुछ जोर तो गलाई दो। कन्नै जिसलै तुसां एह् करदे ओ, जिसलै ओह् जोर कन्नै गल्ल करदे ओ, जिस तरह वचन दे मताबक प्रभु चांह्दे हन, एह् तुं'दी भावनावां गी बदली देंगा, कन्नै तुं'दी सोच गी बदलगा। जां तुसें उत्थै बेही के अपनी भावनावां कन्नै जाई सकदे ओ, कन्नै जेह्ड़ा तुस सोचदे ओ। पैह्ला पतरस 3, जे तुस धर्म दे कारण दुख बी उठाओ, तां धन्न हो, पर लोकां दे डराने तो नेईं डरो, ना घबराओ उं'दे विरोध तो। जे तुसां स्हेई चीज करदे ओ कन्नै उसदे आस्तै तकलीफ उठांदे ओ, तां हुन जे में स्हेई चीज करां, तां मिगी स्हेई फल मिलना चाहिदा ऐ। जे में स्हेई चीज करां, तां मिगी शीश मिलनी चाहिदी ऐ। हां, ओह् आखे दा ऐ, तुसां गी आशीष मिली ऐ, पर एह् इक गैह्रे स्तर पर ऐ। मेरे ख्याल कन्नै जेह्ड़ी सब तों खरी चीज जेह्ड़ी तुसां दे जीवन च होई सकदी ऐ, में डेव गी पिछले हफ्ते इक सवेरे गलाया, में गलाया, सब तों खरी चीज जेह्ड़ी प्रभु साकी सिखाई सकदे हन, ओह् ऐ कुसै तरह खुश रैह्ना जिसलै चीजां साढ़े मताबक नेईं होंदियां हन। तुआकी पता ऐ कि तुसां अपने सुभाव दे अनुकूल होई सकदे ओ। जे मेरा सुभाव ओह् निं ऐ जेह्ड़ा होना चाहिदा ऐ, तुं'दे गी पता ऐ कि तुस अपने सुभाव दे अनुकूल होई सकदे ओ। जे मेरा सुभाव ओह् नेईं ऐ जेह्ड़ा होना चाहिदा ऐ, असां बदलने दा फैसला लेई सकदे आं, कन्नै साढ़े सुभाव गी प्रभु दी चाह् दे अधीन लेआई सकदे आं। साकी हैरानी होंग कि साढ़े जीवन च ओह् होई सकदा ऐ। प्रभु तुसां की आशीष दे, इन्ना साधना की पाओ, इन्ना की तुंदा जीवन बदलने देओ। कन्नै ध्यान रक्खो, अज्ज तुसां कुस आस्तै आशीष बनी सको। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।